सुधाकर महाराज केणो। हावनी, निस्ता ठाले बरका हिंडरे तो। वर एकल्यान कहा केरो। हावनी। मोठे मोठे महाराज छेनी। हा। फुकट थोडी आमेले। रोज फररेच कसो रोज। आणि रोज दम छे कसो, हानूच घुमारे ठाले पाले। हम एकाचा रोज फररेच का? तलीर तेल निकळेनी काढे तो। हा, निकळच। तलीर तेल निकळेनी। तिक्का काई कळच तोन? हा। काढोच कोणते वर्ष तली छे महाराज। हा? तली पेरे। असे लांबडा चौंदूर खेतेम कशेर तलीन फली आहे। हा। हावनी बच। हा। ई आधी बाटी ताळ कशेन लिदो? म वोन वोडरो तो नी। येन बोलो काई? हा, हा। येन शब्द कोनी बोलो। देख। ई कच तलीर तेल निकळच काई, केन घुमारेचो। हा। अन ढुंगेन हात लगारो फर्र हांगी करतानी। हा। अरे लाज छुटे तो तमेन। हा। तेरवीर कार्य छ। हा। विचार करन बोलो। देख। चार दी लोक हसली ते म्हणजे काय वापस चले जायरो काई? हावनी। वो याडी विषय बोलो नी काई? वो याडी विषय बोलो काई? वसो काई? अन आऊन जाऊन को साटान जारेच लोक साटान। हा। तमार औलाद कतरी घरच? एक काही घर छेनी महाराज। तांडे। हा? घरे परित मनक्या साटान चुंदू। कोनी काई? हाव। काई बकते मने माझ को जत पिकवत पिका, हमार होनाक पिकत आहे। हाव। हम माछली खाल्डो कुकाडस गुलाब महाराज। बराबर काढा थाम। पुचडी सामती पकडन उड फाडो खाल्डो। हाव। पर, पर, हानू बांब्यान पकडन काढन खाल्डो निकळच काई? करपटा। हा, निकळे। उरफाटो पकडेशी निकळ, मग उरफाटो घालडूच। हाव। उरफाटो। वा, वा। करू विनंती तोन सेवा भाया, लंगात भरली। हे, लंगात भरली बार मारी नैया। हा, पहिला जन्म पुत्र का भया, बाप जलमिया पीछे रे। वा, वा, वा। बाप बेटा की हा। एकच नारी, एकच तांडरी। हा, वा। ये आचर जन बताइया। हे। हो, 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 हो। कोनी हानू परमाण लगाव नी कन भजने। हा, हा। परमाणेर गरज छे की तुम? हा? हा। मोकाट बोलेर हाळगेचो, फुकटेर खायेर हाळगेचो। कोरी कोरेर का बोल? हा? कोरी कोरेर का बोल रे? परमाण लगान बोलो। हा बा। एक कडवा बगर परमाणे छे। हा। पहिला जन्म पुत्र का भया। वाह। बाप जन्मिया पीछे रे। वा, वा, वा। बाप बेटा की एकच नारी। वो अचरजन बाचे। हा, हा। शोभा छेनी। वा, वा, वा। जब मैं था तब। ए वा भाई वा। हा, हा। ए गुरु नहीं। वा, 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 वा। गुरु है जब मैं नहीं रे। कहे कबीरा सुन भाई साधु, ये अचरजन बताइया। हो, हो, हो। जब मैं था, वा, वा। जब मैं था तब गुरु नहीं। वा, वा, वा। गुरु है जब मैं नहीं रे। वा, वा, वा। कहे कबीरा, वा। एक नगर मा दो राजा न समाई। वा, वा। हा। वा, वा, वा। हे आवडकी, आवडकी बात है। हा। एक माटीन वोन दी तांडरी कच। हाव। अरे ढोरवाळा केदसन रे। हमार साम सेनस पाठ छ महाराज वाते हो। निवर्ती परवर्ती मन राजारी। हाव। एकीच वेळ बेटा। वा। निवर्तीन 9 आणि परवर्तीन की 12। देख। 21 बेटा। हाव। मनेर। वा। आणि मनेन काय दीस तांडरीच काय? छेनी। ईश्वर सिंग बापू को। 18 तांडरीच, 18। हा। हाव। ईश्वर सिंग बापू को। बोरा। कुणसो तरी भजन छ। हा। जन महाराज गाय लेंगीर माई। हाव नी। राधा कृष्ण बोल तारो कोई करे नी मोल। वा, वा, वा। घटो घटे मा राम रमैया पचरंगी पड़दा खोल। वा। कोई कच मेंगो, कोई कच सस्तो, लेल तराजूम तोल। तोल। वा। ए मनेर हुंडी खोल। हा। मन नानक्या छेनी, मने तार तम आपणे कन टुपरी टुपरी दी चार एक एक गाडी छेनी। हा बा। ओ मने कना 18 गाडी छ। हा बा। कुणसी वाने बेसई चालो? देख। 10 वाने छ, हा। 18 तांडरी छ। देख। आपल्याकडे एक एकच चौक केवढी धुवा मार दिसो। अन मार तांडरी गच घरच। हा। मार तांडरी। हा। भली तांडरी पसंत कर लिदी रे तोन। अबे देखेना रे तुम्हाला। कतरा गाम फरो नको, अबे वन वर लार लागरीच कस। कालेन देखेन आये ते कच। कालेन देखेन आये ते कच भडा। अरे लाज छोड दिने रे शेतम। हा बा। सदरो जरा खंडी। ए हमारे गुलाब पवार, गुलाब पवार हमारे SRB साहेब सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। करू विनंती। हे, हे। चल तू, चल तू। ए पगु थका, नम्र रहा नव कोस रे। बीच में डेरा फंसी गया वो, है कौन सा देश बताइया। हो, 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 हो। पछ गुरुरे पगेरे वर पग मेलताणीन। चल तू, चल तू पगु थका। नम्र रहा नव कोस रे। बीच में डेरा फंसी गया वो। कौन सा देश रे? है कौन सा देश? देख। महाराज, अब उठो तो केणु लागिय। हा। हा, म तार वाट गोतो कोनी। हा बा। कच, कच। तार वाट गोतो कोनी। आबू आवच। नंबर 9 कोस रेगोच, माई डेरा फसगो छ, तो जायेर छ। हा। मरगे मार हातेम। जावत, जावत। करू विनंती तोना सेवा भाया। पाच तत्व तीन गुण के आगे द्वापर आगम लगाया रे। 14 लोक आगम के परे केरो उत्तम जुग जुग खाइया। हो, हो, हो। सुधाकर महाराजन विचार करले र। ये टांडरे सामू जाणो कोनी। देख। बचगोच एक हमार हाते मो। तली हांगारोच महाराज। अन आजी जको तली हांगच केरोच। हा। वन कळो कोनी काई लिंगदरी हात। देख नी, लिंगदरी। ये जी युट्यूब वाळो ई छनी वागडा। माय जाय कोनी। अनिल जाधव। हा। जिबेर भार, जिबे माती यूं मुंडी काढन देख, गनिया आणि सुद्या। हा। ईच धोती। देख। ए धोतीमच मोती। हा। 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 खेळ भुसांड्याचं। हा। उंदे घडियम पाणी भरायनी गोदडी मुंगरी बिना। उंदे घडियम पाणी भरायनी। ए उंदे घडियम पाणी भरायनी गोदडी मुंगरी बिना धरायनी। उंदे घडियम पाणी भरायनी। ए पाच तत्व की बनी चुनरिया, पाच तत्व की बनी चुनरिया, सोरसे बंदे लागोनी गोदडी मुंगरी। उंदे घडिया पाणी भरायनी। पाच तत्व की बनी चुनरिया। वा, वा, वा। पाच तत्व की बनी चुनरिया, सोरसे बंद लागोनी। हाव। गोदडी मुंगरी बिना धरायनी। हे बाई लोकून मालम छ। दवाळी, दसरा अन गोदडी पुरीच काढच घरे माई भार। धोयेन जाच कोई खर्चा के काई तो दावे दन तेकडून झोकून दरो। तळाव पुरो गच भरो। पुरो तळाव गोदडी, गोदडी। पण गोदडी हानू निकळच काई? हा, हा। रूमना ले जावाचो। हा। आज सुच सार रात। आज गोदडी धराय सवाय रेज नी। वा, वा। अन धोवचूच। उंदे घडियाम पाणी भरायनी। लगे, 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 उंदे घडियाम पाणी। ए, मसळण धो तरी दाग कोनी छूटो। मसळण धोय तरी दाग कोनी छूटो। जना न्यानेरो साबण लायनी, गोदडी मुंगरी बिना धराय। उंदे घडिया पाणी भरायनी। हा, मली मली धोये दाग न छूटे। एक भजन मार कडवा पकडलो बना प्रमाणेरो। कुण छे? हा, हमारो भाणजो विलास राठोड, रेवाळो घडोळी। अरे याडीरो जमाई, अरे सामते 51 रुपया भलो दिनो तो समिसान जर कते येतो। हाव। अरे ये देखनी गचप सही मारन सांभळ रे जको। दडी मारन सांभळ, भेने तो मारी निस्ता मार साम देख रीस। हैं? अरे एकी कोणती दिनी नी मा? एकणा डपडाल। संत के, कबीरा सुन भाई साधु। पांच तत्व की बनी चुनरिया, सोर से बंद लागो नी। वा, वा, वा। गोदडी। गोदडी मुंगरी बिना धरायनी। मली मली धोये दाग न छूटे। ज्ञान का साबुन लायनी। वा, वा। कहे कबीरा सुन भाई साधु। इस चादर धोये सारू साधु संतेर मुंगरी लागच अन चादर धरावच रे। देख। डपडावाळे समजे का? पतेन छेनी। हेलो, हमारे प्रहलाद राठोड, ओरे सामती 51 रुपया, 80 रुपया होटो दे दो, 30 दो बादेर माई। चालेल। करतानी ना। भजन को? को। काई को भजन? हा। देख। भजन को? हा। उंदे घडियाम पाणी भरायनी गोदडी। मुंगरी बिना धरायनी। मुंगरी बिना धरावाळ छेनी। हा, हा। न्याने बिना धरावाळ छेनी। हा, वा। करताणीन, हा। संत के, एके घरेम पाच नारी छ। छ, छ। कुणसो गीत छ मन ध्यान कोनी आरो, आव वस पडकेशी। करताणीन। हा। भीम मस्तीम गदा फेरावच, वर मस्ती कुण जिरावच र? भीम मस्तीम गदा फेरावच, वर मस्ती कुण? भीम मस्तीम गदा फेरा। हा, भीम पंक्तेम गदा फेरावच। कसे सारू? वेदनेर माई पंगत चालरी छ न पंक्तेम गदा खांदे। ए, धापन खाओ। देख। धापन खाओ। धापन खाओ। उशाळ मत रे दो। धापन खाओ। गदा खांदे प। अब बामण धाकेती कताई खारे कोनी। मरे नाव गे सुकान ढणढण वेगे। वा, वा। बामण। हा। भगवान विचार किदो मनेर माई। देख। भगवान विचार किदो मनेर माई, हाई काई खेळ, जेर मस्ती कत जिराऊ। देख। भीमेन को, जोक लागो। हा। अरे ऋषी आये कोणतीस? वा, वा। आणि वो ऋषीन जान लिया। हा, हा। भगवान वांदरे रूप लेलदन वाटे आडो बेसगो। देख। आडो। हा। पुतळी मेल दिरो। हा, हा। आणि गो भीम ताकते हारू घमेंडीर माई कडक, कडक, कडक करतो। हा। ए बंदर। हा। पुजळी वटा के लागो। पंचायत के लागो। हा, वांदर के लागो, म बुडो छु, मार पुजळी मन उपटरी कोनी, तू वटान मेल द। वा, वा, वा। भीम ताकत लगायो, हेटेती गदा घालो नी फेक दू के लागो। हा। घालो गदा, वत अडकगो। देख। मुंडी घालो भीम। हा। मुंडी अडकगी। देख। कुकडी न्या फड, फड, फड। हा। आज सार रात कुकडी न्या फडफडच करावू छु। देख। सोडू नी। हा। सोडू नी, कत गो, इजा महाराज कत चले गो? कत छ वो? 16,108 नारी, 16,108 नारी, भारी चालरी उंदरी। हा। भलता चालरी छ। हा, बने। 16,108 नारी। देवा भोग चाली रे गोर ब्रह्मचारी। देवा भोगताणी वेगो ब्रह्मचारी। 16,108 नारी, देवा भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, हा। भोगताणी रेगो ब्रह्मचारी। 16,108 नारी, वो कृष्ण देवेरी। वो छ कुणसे बापेरी छोरी, देव भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, हा। भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, 16,108 नारी। देव भोगताणी रेगो ब्रह्मचारी। कृष्ण भगवानेरी। हा। आठ नारी तो कोई के दिय। हावनी। पण जो ये 16,100 नारी बंदीशाळेर माई कुंड मेलतो। हा। कृष्ण भगवान छडान लाय छ। हाव। पछे नारी कुणसे बापेरी छ? देख। हा। हाव। कतरी? हा, 16,000। कुणसे रोड काय केरस? 16,108 नारी, देव भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, हा। भोगताणी रेगो ब्रह्मचारी। ए राम वेगो देव न लोक भज सारी। वो रामेन भणा 24,000 तांडरी। वो कुणसे बापेरी छोरी, देव भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, हा। भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, ए भजनेर ऊपर हमारे शोभाबाई श्रीराम राठोड रेवाळे जाम, ए याडीन दुसऱ्या नंबर बेटी, बारकी बेटी ओर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। कृष्ण वेगो देव न जग भज सारी। हा वा। राम वेगो देव न जग भज सारी। वा। वो रामेन भणा 24,000 तांडरी। कतरी? 24,000। 24,000। हा। ए भजनेर ऊपर। हा, हा। पांडू राठोड, ये मार मामीर भाई, मार मामार जमाई, ओर सामती 21 रुपया। हम डोकरीर भाई, मार मामार साळो। हा, साळो, साळो, तू जमाई के? मार मामार साळो। हा। तारा पर साळो कोनी, मार मामार साळो। हु कुण छ? छोरा मास्तर छ रे भाई, हानू काय करी तो? हा? नाम मास्तर याडी नाम लेन ते पुरच काई। आभार कमलबाई गणेश जाधव बाई सामती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। पछ 16,108 नारी, देव भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, हा। भोगताणी रेगो ब्रह्मचारी। ए, ये हनुमानेन लोक बोल, बोल। कच ब्रह्मचारी। हा। वो हनुमानेन 18,000 तांडरी। वा, वा, वा। कुणसे, वो छ कुणसे बापेरी छोरी, देव भोगताणी रे ब्रह्मचारी। हा, हा। देव भोगताणी रेगो ब्रह्मचारी। हा, एक दी कडवा रेगे अंग रे the time वेगो। वेळ वेगी मारे भजनेरे रे हो राहे। अरे सेवा भाऊ।